राम राम सा। तो आज आपने मैं धरती माता री बात हुणाऊं, तो आप ध्यान लगान धरती माता री बात आप जरूर हुणजो। और लो सा, मैं इण वीडियो में आपने बात हुणावणी हरू करूं। तो एक कोई नगरी में डोकरी रहती और डोकरी रे चार बेटा होता और बा डोकरी इतो धर्म पुण्य करती, तो बा मिंदर में जावती, बात बतौलिया करती और तीर्थ माथे जावती और साधु संतां ने जिमावती, हर बात बतौली रो बा उजीणो करती। इयों कारण बाप रे धर्म पुण्य घणो ही करती। धर्म पुण्य करता करता डोकरी होगी बूढ़ी और बूढ़ी होई न क्यों आप रे डोकरी तो हिदार ली राम जी रे घरे। राम जी रे घरे वा जावण ढूकी, जणो देखो सा के आप बात पूरी हुणज्यो, तो आपने हमज आई ज्ञान लागी। तो राम जी रे घरे जावण ढूकी, जण वा देखो सा के एक तो स्वर्ग री डोंडी वे और एक नरग री डोंडी वे। तो दो रस्ता होया करे, स्वर्ग रो ही रस्तो वे और नरग रो ही रस्तो वे, कोई डोंडी के, कोई रस्तो के, हागी है। तो बा डोकरी कोई करियो के बा धर्म पुण्य घणो करती और बात बतौलिया एकावणा घणा करती, जण बाप रे उने डोकरी ने सुरगा री डोंडी मिलेगी। तो बा आपरे सुरगा री डोंडी बेवे, बेवे, इयों करता करता बा उठे भगवान रे थेड़ दरी कोने पहुंची। पहुंची न क्यों उठे भगवान आपरे होने ने चांदी ने कपड़ा री ने बा खाणे री पीणे री नी मोटी गांठ भर डोकरी माथे ऊपर रख दी। रखी डोकरी थोड़ी बहुत लेन बुई, थोड़ी बहुत लेन बुई इनके डोकरी रे भार तपक्यो माथे ऊपर अणूतो ही भार तपियो इनके डोकरी आपरे के भाई नीची मेलन ढूकी, नीची मेलन ढूकी डोकरी वा देखियो भाई हमें देखो तो खरी मो के भाई खाणा न पीणा न सब घणा ही है, इता आया कटो, इता किण मेलिया है तो आप नीची उतार ने गांठ दे देखो भाई। नीची मेलन ढूकी जिते वा धरती माँ प्रगट होया, प्रगट होन के ए डोकरी, आ गांठ नीची मत रखी के। क्यों आ डोकरी हाथ जोड़ लान ऊभी रहगी के भाई मने मना कोन करे, मैं धर्म पुण्य सब घणा ही करिया के। के डोकरी हाथ जोड़ ऊभी के भाई आप कुण हो और मने मारे के माथो तप गयो और भार घणो जणो के हूँ के थोड़ो हा मारू दम दारू करूँ के। तो के नहीं डोकरी, देखी के थू जलम, हूँ धरती माता, थू जलमी और थारा बेटा पोता थू ही जलमी और तने हिनोन करायो जणो के थारो पाणी जलमणो ही के थारे ढोलियो तो ही मैं झेलियो, थू आई तो ही थारे माथो पाणी ढोलियो तो ही मैं झेलियो, थारो मेल, थारा कपड़ा रो, थारे टाबरो रो, और जे थे फोरा काम करिया तो ही मैं झेलिया, हाकरा काम करिया तो ही मैं झेलिया के सब मैं झेलिया, पण के हमें के ओ थारो भार मैं हूँ झेले कोई नी। तो डोकरी बेन जागा पगे पड़ी के भाई थे मारो भार के ओ गांठ आलो थो आप झेले क्यों कोनी के, कारण मने तो ठा कोन के आप बताओ के। तो उन जगह धरती माता कह्यो के भाई हूँ धरती माता और थे डोकरी सबो री के बात बतौलिया उजीणा करिया और मारो थे नी तो उजीणो करियो, नी थे कदी बात कही के। जणो के हूँ माँ के थन भार मेलण नू कोनी और थे के पहली थारे के मरतू रोक मौत हूँ के सब भार थे ढोयो जितो के मैं झेल लियो के। तो डोकरी हाथ जोड़ ऊभी रेगी लाण के भाई हमें धरती माता मन पाछी मेल और या जको मने इनो कोई न कोई थू रस्तो बता तो हूँ के भाई मुक्ति हूँ और इनो कोई करनो पड़ी वो आप इसके मने बताओ के। तो बा डोकरी अब धरती माता कहे कि भाई इन डोकरी इन बात रो उपाय मार खन की कोनी, थू जा परी भगवान खन। जब थन भगवान कही जे थू कर लई के पाछा मेलना करना मारे हारे कोई नी के भगवान खन जा। जन बा डोकरी लाण भगवान खन गी, भगवान खन गी, इनके भगवान कहो कि भाई थने 7 दिन और वास्ते के पाछी मेलूं, जके धरती माता रो उजीणो करिए और बात कही जाती रे 7 दिन वास्ते तू पाछी जाया के। तो बा डोकरी 7 दिन और वास्ते वा भगवान उठो मेल दी, डोकरी आगी। डोकरी आगी तो आपरे कांकड़ माथे डोकरी बेगी। बापड़ी घरे तो गी कोन, डोकरी रे बेटा चार, तो डोकरी वा बेगी, कोई उठे वा एवड़ चारता, कोई गायों चारता, एवालिया उबा, एवालिया उबा के डोकरी कह्यो के हाँ, एवालिया के थे हुणो के हाँ, के मारे घर जाइजो, जब मारे के चार बेटा है, चारों थी कहीजो के थारी माँ अठ बैठी और आयोड़ी थोने बुलावे के जाओ के डोक लावणे के। कयो वा एवाळियो आन कयो के आपरे बेटा मोनी कोन। बेटो कयो म्हारी माँ तो गी परी के, कोई भूत नी हेला के, और म्हारी माँ धर्म पुण्य घणो ही करती, तो म्हारी माँ अठे कोन फिरे के, अठे कोई दूजी है के। वा यो करन बोले बेटा तो आया कोन ले जावणे, आया कोन ही। वा डोकरी दिन बदियो ला, डोकरी देखियो 7 दिन लेन आई, और 7 दिन तो म्हारा पूरा हुजी के, बेटा तो कोई आया कोन ही। एन के वा यो करन लाण बा डोकरी अते ही आपरे गी परी। अते ही गी के वा डोकरी कंवळे माथे बेगी। डोकरी के बात कही, बतौलिया कही, उजीणा करिया, सब घणा ही करिया, पर धरती माता री बात न उजीणो में करियो कोई नी। बा यो केवे के वा उनी बींदणियो हुण लियो। बींदणियो हुणियो, वा बींदणी आन मोटोड़ी कयो के हुणो के हाँ। के थारी माँ के अठे कंवळे माथे बैठा है और के केवे के बात कही, बतौलिया के उजीणा करिया, हैंग करिया, पण धरती माता री बात को कही नी के यो केवे। तो सा वा उठे डोकरी री बातां कुण माने, वा हगलाई वा हुण हुण जावे। एन कयो बहू कयो, मोटोड़ी कयो के भाई आज हूँ तो घर बारे निकलूँ कोनी। और देवर ने न आपरे धणी ने न कह दियो के आज बारे धंधो थे हीज कर लो, मारे डर लागे के थारी माँ बैठा के बगेन माथे। के वा मोटोड़ो बेटो वा गयो जको आपरे एवाड़े में वा धन बित ने चाटो देन आ गयो। एन बा माँ केवे यो तो ही नी हुणे। यो करता करता छोटकी बेटे रो नंबर आयो। छोटकी बेटो बाहर निकलियो, के बा माँ के बात कही, बतौलिया कही, सब बातां रा उजीणा करिया, पण धरती माता रो उजीणो नी करियो। के छोटकी बेटे कयो के कुण है, माँ है कोई है? के हाँ। तो माँ थू अठे कठो आई? तो के हूँ बेटा, के मैं जणो उण जगह उण आपरी माँ पूरी उने बात बताई के भाई मैं उजीणो नी करियो, जणो के मने के धरती माता बाहर के मेलण को दीनो नी, जणो के हूँ मारे 7 दिन वास्ते आई हूँ पाछी, और 7 दिन और मने मारे के धरती माता रो उजीणो करा दो, तो हूँ मारे के पाछी स्वर्ग में जाती रहूँ के 7 दिन री आई हूँ के। तो आपरे बेटे कयो के भाई हूँ गाँव रा ने बुला दूँ और थाने के इण उजीणे के मुक्ति वे जण के हूँ थाने उजीणो थारो करा दूँ की को। वा उणा आपरे लाई भेळा कर हेंगो नी और गाँव रा ने, साधुओं ने, संतों ने, ब्राह्मण ने हेंगो ने बुलान आपरे उजीणो डोकरी रो करा दियो। करायो और 7 दिन होया डोकरी जार पाछी गी परी। पाछी गी न आगे गी वा धरती माता वा रंग रंग कर परोस रंग आई उठे। आई के धरती माता वा कयो के हुणे डोकरी, के हाँ, के थे सब घणा ही करिया, पण एक बात री थे कमी राख दीनी। तो के धरती माता मैं कोई कमी राखी? 7 दिन के वो 7 दिन उठे रहन आई और उजीणो मैं कर लियो, बात हुण ली, मैं सब घणा ही कर लिया, धर्म पुण्य हैंग कर आई। और हमें थे को के एक बात री के थे लार राख दी, भले कोई राखी। तो के भाई के थे के पूरे गांव रे मो के जकी टेम उजीणो करियो, जण के आ को कही के भाई थे हगलाई के धरती माता रो उजीणो करजियो और बात हुणजियो और बात कहीजियो और उजीणा करजियो। आ थे के पूरे गांव ना भेळा होया जण कही को। तो के हमें कोई करूं? तो के थने के हवा पौर वास्ते थने पाछी मेलो, जो के थू हवा पौर में आ जा, हेंगो न कह न आ जा के। के डोकरी लाण दौड़ी दौड़ी भळगी, भळगी है। वो छोटकी बेटो के माँ थू के पाछी कीकर आई, भळे थारे काई मन में रहगी के थू घड़ी घड़ी के पाछी आवे के, थे इतो धर्म पुण्य करियो, थाने के स्वर्ग री डांडी मिलनी चाहिए के एन थू एकली एकली पाछी आवे। तो के बेटा के मैं उजीणो तो कर लियो धरती माता रो और मैं सब कर लिया, पण के मेरे एक बात के कहीजी कोनी, जके हूँ के मने भगवान पाछी मेली के। तो के एड़ी कोई के? तो के धरती माता कयो के भाई हेंग गाँव रो भेळा कर तू कह आई के मैं ही उजीणो करियो धरती माता रो, ज्यो सब थे उजीणा करजियो और बात हुणजियो और पछे के थू हवा पौर पाछी आ जी जो के थारे मुक्ति हुजी के। तो लाई बेटे वा भळे हेंग गाँव रो भेळो करिया, भेळा कर वा उण डोकरी कयो के भाई हगलाई के मैं ही उजीणो करियो, ज्यों के आप सब के धरती माता रो उजीणो करजियो और बात हुणजियो। आ 12वीं मास बात हुणिया करे तो आप जरूर 12वीं मास बात हुणजियो और धरती माता रो उजीणो करजियो। और उण डोकरी ने आपरे हवा पौर पाछी गई, जण आपरे आगे धरती माता घणाई आपरे खुला रस्ता न बारी ऊस लियो और सब घणा ही मिलिया। तो सा देखो के मां बात होगी धरती माता री पूरी। और थाने बात केड़ी लागे मने कमेंट करन जरूर बताइजो। और एड़ी बात भळे हुणनी वे चैनल ने सब्सक्राइब कर लीजो। और अगले वीडियो भळे मिलां, जठे तांई राम राम।